IMF जो वफ़द पाकिस्तान पहुंची वियो। नाणे वारे सेक्रेटरीअ जी सरबराही में वफ़द जी IMF इख्तियारनि सां मुलाक़ात। IMF वफ़द जी क़यादत नाथन पोर्टर करे रहियो आहे। IMF वफ़द पहिरें मरहले में तकनीकी सतह ते ॻाल्हियूं कंदो। ॿिए मरहले में पाकिस्तान ऐं IMF विच में पॉलिसी लेवल ते ॻाल्हियूं थींदियूं। पाकिस्तान ऐं IMF विच में ॻाल्हियूं 2 हफ़्तनि ताईं जारी रहंदियूं। पाकिस्तान $70 अरब जी शर्तुनि जे हवाले सां अमल दरामद रिपोर्ट ॾींदो। इस्लामाबाद की दहशतगर्दी टोड़ अदालत में 26 नवंबर के केसेस की ॿुधणी। पीटीआई जे गिरफ़्तार 56 बरकसूं ज़मानतूं मंज़ूर। दहशतगर्दी टोड़ अदालत गिरफ़्तार जवाबदारनि खे आज़ाद करण जो हुकुम ॾेई छॾियो। ATC 55,000 रुपयनि जे मसलकनि एवज़ ज़मानतूं मंज़ूर कयूं। सिविलियंस जे मिलिट्री ट्रायल खे कालादम करार ॾियण जे फ़ैसिले ख़िलाफ़ अपीलुनि जी ॿुधणी जारी। 7 रुकनी आइनी बेंच जस्टिस अमीनुद्दीन जी सरबराही में ॿुधणी करे रही आहे। सिविल सोसाइटी जे वकील फैसल सिद्दीकी जा दलील जारी। वज़ीर आज़म हाउस में अॼु आला सतही हुकूमती इताद जो इजलास थींदो। पीपल्स पार्टी जो चेयरमैन बिलावल भुट्टो ज़रदारी भी इजलास में शिरकत कंदो। बिलावल भुट्टो ज़रदारी मुलाक़ात में हुकूमती मुआहदनि ते अमल थियण बाबति ख़दशा वज़ीर आज़म आॾो रखंदो। शिकारपुर वेझो हुमायूं थाणे जी हद में जवाबदार हथां भाउ ऐं भाॼाई क़तल। ॻोठ अलाहाबाद में हमीद सुधायो पंहिंजी वॾे भाउ उबैदुल्ला सुधायो ऐं भाॼाई लतीफ़ा खे क़तल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त वाक़िए बाबति तफ़सील हासिल करे कार्रवाई कई पई वञे। न्यू सईदाबाद वेझो मेराणा हाईवे ते हथियारबंदनि जी फारिग में निंड सुतल चौकीदार क़तल। शाहपंजू चौक पर जवाबदारनि मौलवी अब्दुर्रहमान काका के गोलियों ने क़तल करे छॾियो। पुलिस जो चवणु आहे त मर्सीवेल पेट्रोल पंप ते चौकीदार हो। गाही जा पुलिस जो निरालो कारनामो। ॻोठ माणक जी वांड में जतोई बिरादरी जे 2 धीरनि में झेड़े में मारिजी वियल अब्दुल हकीम जतोई खे पुलिस मुक़ाबले में मारण जी दावा। गाही जा थाणे ते पुलिस मुक़ाबले जो केस दाख़िल कयो वियो। पुलिस मूजिबि मुक़ाबले में मारिजी वियल अब्दुल हकीम जतोई ते 15 खां वधीक रहीसिन सरकार पारां 20 लख रुपया इनाम रखियल हो। मुल्क में वक़्फ़े से बरसात ऐं बर्फ़बारी जो सिलसिलो जारी। थधि में फात आज़ाद कश्मीर के मुख़्तलिफ़ इलाक़नि में रात खां वक़्फ़े से बरसात ऐं बर्फ़बारी। पंजाब के मुख़्तलिफ़ ज़िलनि में तेज़ बरसात खां पोइ थधि में वाध अची वई। बलूचिस्तान के मुख़्तलिफ़ इलाक़नि में किथे हल्की त किथे तेज़ बरसात। ज़ियारत तोबा चकसई तोबा काफ़े के मथांले इलाक़नि में बर्फ़बारी। लोअर दीर इसकरदो बाजोड़े 2 इलाक़नि में बरसात रस्तनि ते पाणी भीजी वियो।